मटियारी यूनिट लाइ चूंडियल उहिदेदार जी हैसियत में हलफ़ थो खणां त बिना कंहिं ज़ाती मफ़ाद गो लालच ऐं कंहिंजी दुर थियण खां सवाइ आज़ाद सहाफ़त जे उसूलनि तहत सहाफ़त कंदुसि ऐं यूनियन जे उहिदेदार जी हैसियत में समूरनि सहाफ़ियुनि जे हक़नि ऐं मफ़ादनि लाइ भरपूर अमली जिदोजहद कंदुसि। हलफ़ थो खणां त पंहिंजे इलाइक़े जे अवाम जा मसइला हक़ीक़ी अंदाज़ में मीडिया ते पेश कंदुसि ऐं उन आॾो ईंदड़ हर रुकावट जो जमी मुक़ाबिलो कंदुसि। पाकिस्तान फेडरल यूनियन ऑफ जर्नलिस्ट ऐं हैदराबाद यूनियन ऑफ जर्नलिस्ट जे आईने जी मुकमिल पासदारी कंदुसि।